भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखात् अमृतद्रवसंयुतम् पिबत भागवतं रसमालयम्। मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। अथ श्रीमद्भागवतम्। गोविन्द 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 पदुकाळुछि मकरन्द से मकरन्द पान करी हेळे तारिले ब्रजनारी से ब्रजनारीଙ୍କ पୟରେ चित्त मोर हो निरन्तरे चित्त मो निरन्तरे थाऊ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धार राधाधव। त्रयोदश अध्याय। श्रीसुत उवाच सुत कहन्ति तो समने शृण सकल मुनिगणे विदुर तीर्थयात्राश्रमे मिलिले मैत्रेय आश्रमे केते दिन तहि रही आत्मार तत्व ज्ञान बही हस्तिना नगर विश्वासे मिलिले धृतराष्ट्र पासे जानिबा पाई तार गति स्वभावे साधु धीर मति विदुर देखि धर्मसुत बंधु आगमे कृत कृत्य संगते घेनी चारि भाई पूजिले आसने बसाई दुर्दक्ष धृतराष्ट्रसुत संगते घेनी पुरोहित गांधारी द्रौपदी समेते सुभद्रा उत्तरा सहिते आगरे गमुछन्ति कुन्ती अन्य सोदर बंधु ज्ञाति पंडुर जेते बंधु जने मिलिले हरस बदने प्राण को पाई पिंड जन्हे पुणी उठई दिव्य ज्ञाने सकल मिली तार पासे न मिले जे जहा विश्वासे अनाई विदुर बदन आनंदे अश्रुजल पूर्ण सकले पूजा विधि करी राजन कर करे धरी विदुर बसाई आसने पासे सुभद्रा बंधु जने तार बदन राजा चाही आनंदे घेनी चारि भाई उच्चे पचारि प्रश्न बाणी कांदिले सर्वलोक शुणी। युधिष्ठिर उवाच हे तात कहू तो अग्रते आम्भ कुशल तोर चित्ते स्मरण करी तीर्थ भ्रमे वन गहने बहुश्रमे तुम्भ चरणे आश्रय करी सकल कष्ट हि पासोरी विपद दुख जेते सही बने बंचिलो पांच भाई माता सहिते जतु घरे अग्नि दहन महाघोरे विषभक्षण आदि जेते तो आगे
बंचिलु तुम्हार प्रसादु तू आम्भ स्नेह दूर करी भ्रमण कलु वसुंधरी उदासी पृथ्वी लक्षणे एकांते बुलु बने बने किपरि ग्राम यात्रा करी ए पथ श्रम कुसंहारी भ्रमिलो अवनि मंडले तीर्थ आश्रम पुण्य फले तोहर प्राये साधु जेते प्रवेश होई सर्वतीर्थे भ्रमी करन्ति पुण्यसार जाहा करन्ते चक्रधर तोर स्वभावे पुण्य देह प्रश्न पचारु तात कह जादव संगे बनमाली सुखे की छन्ति कुशस्थली ताहार भले भल मोर जे हरि शरण सोदर सुखे अछन्ति कि जादवे भूता तो पचारु प्रस्तावे श्रीसुत उवाच एमन्ते राजा वाक्य शुणी विदुर मने मने गुणी सुहृद प्राये भल कला जादव क्षय न कहिला विचारे कहिबे मु जेबे जीवन छाड़िबे पांडवे केमन्ते देखिबि मु ताहा एते विचारी कल माया न कहे जदु वंशनाश निर्घाते छाड़िला निश्वास ऊर्ध्व बदने ते विदुर कपटे कहई मधुर सर्वकुशल तो प्रसादे कृष्ण अछन्ति अप्रमादे एमन्ते राजा आगे कही केते हे दिन पुरे रही नित्य आनंदे धर्म राजा विदुर स्नेहे करी पूजा रात्र दिवस तार संगे धर्म नंदन मन रंगे अशेष तीर्थंग महिमा किबा कहिबा गुण सीमा सर्व कहिला दोष मने एबे हो शुण विप्रजने आजन्म तहु साप पाई विदुर शूद्रे जात होई सते बरस शूद्र देहे बंचिला विष्णु माया मोहे ए जे पांडव पांच भाई रिपु संहारी राजा होई पुत्र पौत्र जन देखी निर्मल दुर्गम उपेक्षी गृह करणे चित्त जड़ी विष्णुर माया मोहे पड़ी राज्य करन्ति धर्म सुते मिलिला काल विपरीते केहि न जाने गति तार स्वभावे अव्यक्त ईश्वर धूम पुरिला दश दिशे विदुर देखि महात्रासे बसिला धूत राष्ट्र तुले आश्वासी कहे मन भोळे विदुर उवाच हे भ्रात शुण मो उत्तर काल मिलिला भयंकर एहार
कारनाहि अव्यक्त रूप न दिशई द्वापर जुग नष्ट गला एकली काल प्रकाशिला आम्भर प्राण ए हरिब एहाकु केबा निबारिब धन संपद महितले संहार करिब ए बळे देवदानव महाबल वृद्ध प्रतापी युवा काल जाहार दर सन मात्रे कदली जेन्हे घोर बाते भये कंपन्ति थरहर कातरे नेत्रु बहे नीर अनित्य मनुष्य देही सार हार किछि नाहि ए देहे विमुक्त बंधन ताहांकु कहि महाजन देख तो हर कर्म फले नास पुत्र भ्राता सकले दया ताहार दूरे गला मरण निकट होइला अति दुखित वृद्ध देहे तोर निवास पर गृहे दिशन्ति दंत तो धर कर्णेन शुभैव धीर अंतरे अग्निमंद होई अन्न भोजन न रुचई के तांकु रखिब आयत्ते प्राणी जीवित आत्मा गते ए जे भीमर गदाघाते समरे मले तोर सुते तोर अर्जित पिंड आशा स्वानरे प्राये तो भरसा कुमंत्री जन तुले भाड़ी तोर कुमरे कले कळे पंडुर पांच पुत्र मारी सुखे भुंजिबा राज्य सिरी दुष्टंक तुले विचारिले भीम को विष लडू देले से भीम केबे हेन मला ताहाकु गोविंद रखिला जौर घरे अग्नि देले से बेले पांडवे रखिले पुणी कपट पसा करी धन संपद अपहरी द्रौपदी केश धरी बळे दुष्टंक तुले विचारिले विवस्त्र कले सभा स्थळे गोविंद कोटि वस्त्र देले ए आदि जेते कर्म कले तू ताहा जानियछु भले से कि ताहांक चित्तु जीव मनुष्य जन्मर स्वभाव ताहांक तहु पिंड खाई सेवक प्राय द्वारे जाई तोर बयस आउ नाही अति पतित दुष्ट होई दिनकु दिन तनु क्षीण जेतने पुरुणा वसन ए देह विमुक्त जे जन से प्राणी विमुक्ति बंधन अनित्य नर कळे बर भितरे किछि नाही सार एहा विचारी जोग बळे हरिक भक्त संग मिले निर्मल होई वनाश्रम से प्राणी पुरुष उत्तम तू बुद्ध जनंग उत्तम एबे तू छाड़ मति भ्रम उत्तम पथे चल बेगे पत्नी समेत हेरि संगे से ही जे दासी पड़े बने तोते से विवानुक्षणे देख ए काल भयंकर सत्य हरिव प्राणीकर ए मन्ते
ଦୂରର ବାଣୀ ଗାନ୍ଧାରୀ ଧୃତ ରାଷ୍ଟ୍ର ଶୁଣି ତକ୍ଷଣେ ମୋହ ଜଳ ଛାଡ଼ି ବନ ଗମନେ ଚିତ୍ତ ବଢ଼ି ବିଷ୍ଣୁର ମାୟା କରି ଦୂର ନଗରୁ ହୋଇଲା ବାହାର ମନ ଆନନ୍ଦେ ତିନି ଜଣ ଗମିଲେ ହିମାଚଳ ବନ ଏବେ ହୋ ଶୁଣ ବିପ୍ରବର ଧର୍ମନନ୍ଦନ ନିଜ ପୁର ସ୍ୱଭାବେ ନିତ୍ୟ କର୍ମ ସାରି ଅଗ୍ନି ପୂଜନ ଦାନ କରି ଗୁରୁ ପୂଜନ ସେବାର୍ଥେ ଗୃହେ ମିଳିଲେ କୃତ କୃତ୍ୟେ ଗୁରୁ ଭବନେ ଯାଇ ମିଳେ ହସ୍ତେ ଘେନିଲେ ଅର୍ଘ୍ୟ ଥାଳି ତକ୍ଷଣେ ଦେଖି ଶୂନ୍ୟ ଘର କାତର ମନେ ନୃପବର ପୁଛନ୍ତି ଜଣେ ଜଣେ ଚାହିଁ ମୋ ଗୁରୁ ଜନ ଗଲେ କାହିଁ କେହି ନ ଶୁଣନ୍ତି ବଚନ ଭୟେ ଚାହାନ୍ତି ଛନ୍ନ ଛନ୍ନ ପୁଣି କହନ୍ତି ଜନେ ଚାହିଁ ତାତ ଜନନୀ ଗଲେ କାହିଁ ବିଦୁର ନାହିଁ ମୋର ପାଶେ ମୋ ତାତ ଜନନୀ ନଦିଶେ ଲୋଚନେ ନଦୀ ସଇ ପଥ କିଏ ବିଧାତା ବିପରୀତ ପୁତ୍ରଙ୍କ ମରଣେ ଦୁଃଖିତ କେ ବନ ଦେଶ କେ ବା ପଥ ন পুণ পুত্র শোক ভোলে প্রাণ ছাড়িলে গঙ্গা জলে মোর জননী তাত কাহি গলে মো অসহ্য কিমি পাই দুঃখ সাগরে নিমজ্জিলে মোর দুষ্কৃত কর্ম ফলে এমন্তে ধর্ম সুতবাণী সারথি কহে তাহা শুনি শ্রীসুত উবাচ ଶୁଣ ହେ ରୂପ ଚୂଡ଼ାମଣି ତୋହର ପିୟର ଜନନୀ ରଜନୀ କାଳେ ଗଲେ କାହିଁ ସେ କଥା ନ ଜାଣଇ ମୁହିଁ ମୋର ଜୀବନ ଦୁଃଖ ଭରେ ବୁଡ଼ିଲା ଦୁର୍ଗମ ସାଗରେ ଏମନ୍ତେ କହି ମନ ଖେଦ ଗଗନେ ଶୁଣି ବୀଣା ବାଦ୍ୟ ପୁଣି ଚାହିଁଲେ ଅନ୍ତରିକ୍ଷ
ଦେଖେ ନାରଦ ମିଳିଲେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ତୁମରୁ ଅଛି ତାଙ୍କ ସଙ୍ଗେ ବୀଣା ବିନୋଦେ ନାନା ରଙ୍ଗେ। ନାରଦ ହରି ଗୁଣ ଗାଇ ପୁଲକ ରୋମ ପନ୍ତି ଦେଇ ଆନନ୍ଦେ ଅଶ୍ରୁ ଜଳ ସ୍ଫୁରେ ମିଳିଲେ ରାଜାର ନଗରେ। ଦେଖି ସମ୍ଭ୍ରମେ ନୃପମଣି ଆସନ ଜଳ ବେଗେ ଆଣି ମୁନିଙ୍କୁ ଆସନେ ବସାଇ ବେନି ଚରଣ କରେ ଥୋଇ। ଚରଣ ପୂଜି ବିଧି ମତେ କହନ୍ତି ନାରଦ ଅଗ୍ରତେ। ଭୋ ବ୍ରହ୍ମା ସୁତ ଶୁଣ ତୁମ୍ଭେ ଯାହା ପୁଛଇ କହ ଏତେ। ସେ ପ୍ରଶ୍ନ କହ ତୁମ୍ଭେ ଭଲେ ମୋ ତାତ ମାତ କେଣେ ଗଲେ। ମୋହର କର୍ମ ଦୁଃଖ ଶୁଣ ଭୋ ମୁନି ତୁମ୍ଭେ ଭଲେ ଜାଣ। ଗଭୀର ଜଳେ ନାବ ଥୋଇ ନାବିକ ଯେସନେ ପଳାଇ। ସେ ମନ୍ତ କରି ଗଲେ ମୋତେ ଅଧିକ କହିବି ମୁଁ କେତେ। ଚକ୍ଷୁ ବିହୀନେ ଘୋର ବନେ ଜୀବନ ଧରିବି କେସନେ। ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କ ଏ ବଚନେ ମୁନି କହନ୍ତି ଅବଧାନେ। ନାରଦ ଉବାଚ ଭୋ ନୃପ ଶୋକ ତୁ ନ କର ଈଶ୍ୱର ମାୟା ଏ ସଂସାର। ପ୍ରାଣୀ ଭିଆଣ ମାୟା ଯୋଗେ ଖେଳଇ ସଂଯୋগে ବିଯୋগে। ଗୋରୁ ନାସିକା ଜହ୍ନେ ବିନ୍ଧି ଆକର୍ଷି ଚର୍ମ ରାଜ୍ୟ ବାନ୍ଧି। ସେ ଜହ୍ନେ ପ୍ରାଣୀ ଭାର ବହେ ଅନ୍ତରେ ଖେଦ ଦୁଃଖ ସହେ। ସେ ଦାନ ପଡ଼ଇ ଯେ ମନ୍ତେ କନ୍ଦୁକ ଚକ୍ରେ ସେହି ମତେ। ସଂସାର ଈଶ୍ୱରର ଇଚ୍ଛା ଏ ଭାବ ପଥେ ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା। ତୁ ରାଜା ତୋତେ ହିଁ ନ ଜାଣୁ ସଂସାର ସତ୍ୟ ପ୍ରାୟେ ମଣୁ। ସତ୍ୟ କି ମିଥ୍ୟା ବେନି ପଥେ ନିଶ୍ଚେନ କର ତୁ ହି ଚିତ୍ତେ। ଅଜ୍ଞାନ ମୋହ ଜଡ଼ ଚିତ୍ରେ ଏ ଦାନ ଶୌଚ ଦୃଢ଼ ବ୍ରତେ। ତୁଜେ ପଚାରୁ ସ୍ନେହ ଭାବେ ଅରଣ୍ये କେମନ୍ତେ ବଞ୍ଚିବେ। ଏ ଦେହ ପଞ୍ଚଭୂତେ ପଡ଼ି ଅବିଦ୍ୟା କାମ କାର୍ଯ୍ये ଜଡ଼ି। ସଂସାର ଦେହେ ନୀତି ଦୁଃଖୀ ଏ କାହିଁ ତୋର ପ୍ରାଣ ରଖି। ଉରଗ ଗିଳିଛି ଯାହାକୁ ସେ କାହିଁ ରଖିବ ଆନକୁ। ଦେଖ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ନୃପବର ବିଷ୍ଣୁର ମାୟା ଖେଳ ଘର। ଯା ମାୟା ନ ଜାଣେ ଈଶ୍ୱର କେ ତାହା କରିବ ଗୋଚର। ଏ ମାୟା ପରିତ୍ରାଣ କାହିଁ ସଂସାରେ ନର ଦେହ ବହି। ବଡ଼ଙ୍କ ଗତି ଦେଖି ସାନେ ସେନା ସେ କ୍ରିୟା ଆନେ ଆନେ। ଏ ଜୀବ ଜୀବଙ୍କ ଆହାର କେବଳ ଅଟେ ନିର୍ବିକାର। ଭାବ ଅଶେଷ ଭାବେ ପୁରୀ ଏକଇ ଆତ୍ମା ନର ହରି। ସେ ମାୟା କରିପାରେ ଦୂର ଯେ ନିତ୍ୟ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧର। ସେ ହରି ନିତ୍ୟ ବିଶ୍ୱରୂପେ ନର ଶରୀରେ ମୋହ କଳ୍ପେ। ଭାରା ନିବାରେ ଧନୁ ଧରି ଦୁର୍ଜନ ସମୂହ ସଂହାରି। ଭକ୍ତ ଜନଙ୍କୁ ରକ୍ଷା କରେ ଏମନ୍ତେ ସଂସାରେ ବିହରେ। ଦେହକୁ ରକ୍ଷା କରି ତ ସେ ଏବେ ବର୍ତ୍ତଇ ଅବଶେଷେ। ଯାବତ ଥିବ ଚକ୍ରଧର ତାବତ ତୁମ୍ଭ ଅଧିକାର। ଏବେ ହୋ ଶୁଣ ସାମରଥା ସେ ବିଷ୍ଣୁ ପୁରାଣ ବ୍ୟବସ୍ଥା। ବିଦୁର ଧୃତ ରାଷ୍ଟ୍ର ବେନି ସଙ୍ଗତେ ପତିବ୍ରତା ଘେନି। ହିମବନ୍ତର ଯେ ଦକ୍ଷିଣେ ଋଷି ଆଶ୍ରମେ ଘୋର ବନେ। ସ୍ୱର୍ଧନି ନାମେ ସୁର ନଦୀ ଭରତ ଖଣ୍ଡେ ଯେ ପ୍ରସିଦ୍ଧି। ସେ ଜଳେ ନିତ୍ୟ କରି ସ୍ନାନ ଅନେକ କରି ହୋମ ଦାନ। କେବଳ ମାତ୍ର ଜଳ ଭକ୍ଷି ଶରୀରେ ଜୀବ ଆତ୍ମା ରଖି। ପବନେ ନିଶ୍ୱାସ ଧାରଣେ କଠୋର ତପ ଆଚରଣେ। ଦୃଢ଼ ଆସନେ ବସି ଧୀରେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ରୁନ୍ଧିଣ ଶରୀରେ। ସର୍ବ ବିଷୟ ରସ ତେଜି ହରିଚରଣେ ଭାବେ ଭଜି। ମନ ଛାଡ଼ଇ ତିନି ଗୁଣେ ସମ୍ପାଦି ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ। ବିଜ୍ଞାନ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଭରି ଜୀବ ପରମ ଏକ କରି। ପ୍ରବେଶ କରି ଅଙ୍ଗ ଧରେ ନିବାର ଯେହ୍ନେ ଘଟକାରେ।
संसारे प्राण स्थापिब परवेशे जे अबा रहे अवशेषे निर्गुण माया नाश करी हेले तरई भव बारी सर्व विषय जोग बळे निबारिया सई निश्चले निश्चले सर्व प्राय लेखी कि अबा अन्य विघ्न अछि आज हूँ पांच दिनन्ते प्राण छाड़िबे जोग मते तपन तेजे ग्रीष्म काले पवन जोगे दावानले दहन होइबे शरीरे पत्नी जे थिब अभ्यन्तरे तक्षणे स्वामी धरि कोले भस्म से होइबे अनाळे ता देखि विदुर शरीर भये कंपिला थरहर हृदे सुमरि नरहरि बेगे से बनु अपसरी तीर्थ से बने अवधान कहिले सुण हे राजन एमन्ते राजा आगे कही तुम्बुरु संगे वीणा बाई आकाश मार्गे गले मुनि धर्म नंदन ताहा शुणी तत्व वचन हृदय गुणी विष्णुर माया परिमाणी सर्व संशय दूर करी राज्य पालने चित्त भरी कहि विप्र जगन्नाथ सुजने चिंत कृष्ण पथ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां वैयासिक्यां प्रथमस्कन्धे नारद युधिष्ठिर संवादे नाम 13 अध्यायः।